for Kidzo. ळ दंतेस अळस क ळ दंतेस कळस आ दंतेस न आसन ब दंतेस न बसन द तालबेस म दशम तालबेस क ट सकट र बर्गेज क रजक तालबेस र मूर्धाण शरण दंतेस ह बर्गेज सहज दंतेस र ळ सरळ दंतेस ळ ख सळख ब अंतस्थय दंतेस बयस तालबेस अंतस्थय दंतेन शयन दंतेस म अंतस्थय समय दंतेस र दंतेस सरस औ मुदनीस ध औषध तालबेस ब र शबर दंतेस ह र सहर ग ग दंतेन गगन दंतेन अंतस्थय दंतेन नयन